साथियों, नरसी हाथ जोड़ करके अपनी बेटी से कहने लगा कि बेटी, रात रात की बात है, सुबह होते ही तेरा भात दे करके मैं यहां से चला जाऊंगा, मुझे अब यहां से ना भेज। हरनंदी भी जितना कहा जा सकता था बाबुल से कह करके, धमका करके, ताने दे करके चली आई। सवेरा हुआ, भात की तैयारियां होने लगी। नरसी भगत के पास में सूचना पहुंचा दी गई कि भाई, भात देने के लिए तैयार हो जाए। तो नरसी भगत जी मोढे भाइयों को बोल देते हैं कि भाई, तैयार हो लीजिए भात के लिए, भात देना है। लेने देने के लिए तो कुछ नहीं था, पर कृष्ण जी से उम्मीद लगाए बैठे थे कि वो ही भात भरेंगे, वो ही लाज रखेंगे। नाई आया और नाई ने कहा कि भाई, तैयार हो जाइए भातैयो, भात देने के लिए। नाई से कहने लगा कि तैयार तो हो जाएं, पर हमारे नहाने के लिए अगर थोड़ा सा पानी मिल जाए तो व्यवस्था करवा दी जाए। नाई ने भी छोह में गरम पानी ला दिया, और इतना गरम पानी कि जिस पानी में उंगली देने की भी क्षमता नहीं थी, और वो ला करके नरसी जी के पास में धर दिया कि ले भाई भगत जी, नहा ले, और नहा करके जल्दी से पहुंच भात पे, बहुत देर हो रही है। नरसी भगत ने जब पानी में हाथ देना चाहा तो उंगली जलने लगी और कहने लगे कि भाई नाई, ये पानी बहुत ज्यादा गर्म है, ये पानी बहुत ज्यादा गर्म है, इसमें के लिए थोड़ा सा ठंडा और ला दे। तो नाई जहल करने लगा। नरसी भगत और नाई के बीच में सवाल जवाब हो रहे हैं। नाई का रोल थोड़ी देर के लिए भाई नीरज भाटी निभा रहे हैं और नरसी भगत जी का रोल थोड़ी देर के लिए मैं कर रहा हूं। कोई दिक्कत तो नहीं है? भाई, कोई दिक्कत तो नहीं है नाई के रोल पे? थोड़ा सा मनोरंजन भी मिल जाएगा। हाँ, मनोरंजन भी होना जरूरी है। हाँ, आइए, कैसे बोला? पंडा जी, जोरदार ताली हो जाए। हाँ। हारमोनियम डाउन कर और बैंजो बढ़ा दे। हाँ तो भैया नाई, ये जो पानी ला करके तुमने दिया है, ये बहुत ज्यादा गर्म है। थोड़ा सा अगर इसमें शीतल जल और मिल जाए, ठंडा हो जाए, तो हम स्नान कर लेंगे और जल्दी से भात देने के लिए तैयार हो जाएंगे। अच्छा, भगत जल में जल मिलवाना चाह रहा है। हाँ, थोड़ा सा ठंडा पानी ला करके दे दे, तेरा बड़ा एहसान रहेगा। मेरे पास में जब भात की चिट्ठी लेकर के गया था तो वो तो दूसरा नाई था और तू दूसरा नाई है। मेरी बात सुन ले। हाँ। मेरे पास में इतना समय नहीं है कि मैं तुझे पानी गर्म और ठंडा लाने में ही लगा रहूंगा। और? मेरे पास में टाइम की बहुत शॉर्टेज है। तुझे टहल के लिए लगाया गया है। क्योंकि तुझे पता है, ब्याह का समय है और काम बहुत ज्यादा फैला हुआ है। सारे काम को तू ही संभाल रहा है? हाँ। तो इतना काम और कर दे भैया, थोड़ा सा पानी ला दे ठंडा। पानी मेरे बस की लाना नहीं है। क्यों? मेरी बात सुन ले। हाँ। बहुत मुश्किल से जैसे तैसे करवा के ले आया हूँ इस पानी को भी मैं गरम। ओहो। हाँ। इतनी गर्मी में और गर्म पानी? हाँ। ऐसा क्यों कर रहा भाई? ज्यादा गरम नीर नाई के, हो, ये ज्यादा गरम नीर नाई के, तू ठंडा और मिला ले। अरे ब्याह का घर है, काम घणा। अच्छा। सुन ले मेरी बात। जब इतनी देर में बोल रहा, जब तुझे तावल हो रही है। अरे ब्याह का घर है, काम घणा, तन्ने नहाना है तो नहा ले। ओ, ज्यादा गरम नीर नाई के, तू ठंडा और मिला ले। अरे ब्याह का घर है, काम घणा, तन्ने नहाना है तो नहा ले। ब्याह का घर है, काम घणा, तन्ने नहाना है तो नहा ले। मुश्किल से ल्याया, घणी खुशामद करके। हम साधु जन स्नान करेंगे सेवा में चित धर के। थोड़ी देर में ठंडा हो जा, नहा लिए खूब सिंगर के। थोड़ी देर में ठंडा हो जा, नहा लिए खूब सिंगर के। हम भजन करेंगे श्री गिरधर का, भजन करेंगे श्री गिरधर का। तू भी पुण्य कमा ले। भजन करणिया, भजन करणिया, न्यू ना फिरते जा बन में कुटी बना ले। ज्यादा गर्म नीर न्हाई के, तू ठंडा और मिला ले। ब्याह का घर है, काम घणा, तन्ने नहाणा है तो नहा ले। क्या बात है, छोरा, छोरा। भात देने के लिए आया हूँ, भातियों की थोड़ी तो कदर कर, इज्जत तो रख। ये तो मुझे पता, भात में सौदा बहुत देगो तू। बदतमीजी झलक रही है मुझे, नाई, तेरी बातों में। हाँ, ऐसा तो है ही। अब तो सच्ची बात तो बदतमीजी लगेगी। बहुत मक्कारी दे रहा तू काम करने की वजह से। मुझे मालूम है सौदा बहुत है तेरे पास में। जो तू गाड़ी में भर के हीरे जवाहरात लाया है, वो मैंने देख लिए थे जब आ रहा था तू। मुझे पता तू हमारी तफरी बना रहा है, हमारी लाज रखने के लिए कृष्ण जी महाराज हैंगे। अरे भगत, मेरी बात सुन ले, इन झोंझ मरी जान ने उठाए डोले, इन जो बात बनने वाली नहीं है। अच्छा। हाँ। तुझे भरोसा नहीं है भगवान का, सुन ले। कह दे। अरे घर में रहो चाहे बाहर रहो, घर में रहो चाहे बाहर रहो, उस सांवल शाह का सरणा। बेटी के घर खावण आग्या, न्यू ना पार उतरना। मैं तो भात के कारण आया सूं, के लोक लाज से डरना। के तू भरे परात भात में, हो इज्जत का मरना। के तू भरे परात भात में, हो इज्जत का मरना। तू नाई होके टहल करे ना, नाई होके टहल करे ना। अपना फर्ज निभा ले। नेग जोग में, नेग जोग में थाली भर जा, बटुआ नया संभाले। ज्यादा गर्म नीर न्हाई के, ठंडा और मिला ले। ब्याह का घर है, काम घणा, तन्ने नहाणा है तो नहा ले। ब्याह का घर है, काम घणा, तन्ने नहाणा है तो नहा ले। मुझे पता है कि तू मुझसे क्यों उल्टा जहल कर रहा है। तुझे ये दिख रहा होगा कि हमारे पास में देने के लिए कुछ नहीं है। फिकर मत ना कर, तेरा भी मान सम्मान करके भेजूंगा तुझे। मेरा मान सम्मान तो तू जैसा करेगा वैसा। तेरा जो भी नेग जोग है तुझे दूंगा। मुझे ऐसा दिखे है कि वो बोरी सिवानी पड़ती दिखे। मुझे पता तू कहाँ बोल रहा है। बटुआ तो भर जाएगा, बोरी में भरने पड़ेंगे नोट। अच्छा। अरे माड़ा मोटा फर्ज निभाऊं, मिल जा जो तेरा लहणा। झोली लिए फकीर फिरे, न्यू बेटी न दुख देना। तू मत औकात भूल नाई के, खुद आपे में रहना। सच्ची बात वक्त की मुंह पे, बुरा लाग जा कहना। सच्ची बात वक्त की मुंह पे, बुरा लाग जा कहना। हाँ, टोटे में चुप रहना नाई, टोटे में चुप रहना नाई, तू बेशक जीभ चला ले। खरी कहण का दुख दुनिया में, सौ सौ झगड़े ठा ले। ज्यादा गर्म नीर न्हाई के, विश्वासी का तने परिणाम सुना होगा। गाजियाबाद से लोनी रोड पे एक टीला गांव सुना होगा। ब्रह्म गुरु का राम रतन तन्ने रटता नाम सुना होगा। प्रेम गुरु का राम रतन तन्ने रटता नाम सुना होगा। कविता का काम सुना होगा, कविता का काम सुना होगा, तू सुर में तर्ज सुना ले। जै घणी जरूरत, जै घणी जरूरत ठंडे जल की, तै ऊपर में बरसा